हेलो गाइस, रोर समाज जोहार और रोर समाज स्वागत करा थी मोर दूसरा ब्लॉग्स में। तो गाइस आज सोमवार लगे, आज सोमवार में क्लास हुए तो आज हमें जा थी कॉलेज। तो मैं सोचा थी आज राउर माँ के हमार कॉलेज के देखा मैं जौन कॉलेज में पढ़े ला सके। तो मोर साथ में आए देखे पड़ला डेविड भाई और यहाँ तो लोग भाई आए। तो हमें तीनों जन कॉलेज जाते निकल चाहिए और तो सुनने को मिले आज कॉलेज बांध भी है बा खुला है, घूमने के बाद देखा था बांध के यहाँ बोल के घर सुन पाई। तो हम जखन जाए के देखबे क्लास हुआ थी कि नहीं। तो गाइस एठू हम कॉलेज लगे बीएच कॉलेज हाउली बारपेटा रोड हाउली कॉलेज। तो इठू बारपेटा रोड और हाउली के माध्यम में हुआ। तो क्लास हुआ थी कि नहीं जाके देख लेबै। और स्टूडेंट मन बहुत कम दिशा था, ऊपर जाके पता मिली और क्लास हुआ थी कि नहीं। हम के क्लास 2 खुला है नहीं, मैडम मन तो कान उल्टा पड़ जाते हैं, क्लास हुआ कि नहीं पता ही नहीं। तो गाइस हम के क्लास चला थी कि नहीं मैं भी नहीं जाती। तो देखो और शाखाते बिल्डिंग में कॉलेज के दूरा पड़ जाके यहाँ तो खाली हैं, हमें के रूम में है कि नहीं पता ही नहीं। ये हमें के रूम खाली क्यों नहीं है। तो गैस आज क्लास भी नहीं हुआ थे, क्यों भी नहीं खाए और मोए जाके लगी घर और इसने क्या करे। तो गैस ऊपर से ऐसा नज़ारा दिखला हमें कॉलेज का। तो गाइस खान मैं राउर मक देखाबो जोन पार्टी मगर साइड दीदी बना से पड़ी जाके देखाबो। दीदी मोर संग के मुके प्रैंक कॉल कर रहे, माने कंपनी से कॉल कर रहे से बोल के ठगात रहे मुके पीछे गम पाली कर नाम एकर आवाज के मधेर पाली इकार से मिल के मुके उल्लू बनात रहे मन साला, माने उल्लू बनाना चाहते हो। इमन बच गला नहीं तो काका कह दे उड़ा देते मके कहीं। तो गैस सामने में देखे पारला उ शहीद विधि जहाँ उ 7 जन छोकरी जेमन एक्सीडेंट हुई के मुर रहा है, जेमन कोनो काम से गुवाहाटी जा रहा है। तो वहाँ उमन फिर नहीं जा रहा है और ढेर कोई जा रहा है। तो वहाँ बास से एक्सीडेंट हुई रहा है और बाकी बाकी जन घायल हो रहा है। उमन के छुकला पर इमन भी घायल हो रहा है, पर इमन जोर से घायल हो रहा है, इसलिए इमन बचक नहीं पड़ रहा है और इमन मुर गया। तो ई मगर दिन में छुट्टी रहा क्लास में। तो स्टूडेंट मन ई जगह आए के उमन लगिन प्रार्थना कर देवे ना उमकर आत्मा शांति से रहे बोल के। घर ना जा रूम गम पैसे क्यों ना जा। सबका पढ़ाई लिखाई जो है स्टूडेंट्स सब खाली छोड़ी पटाता है। तो एखान हमें कॉलेज के अपोजिट साइड में जाके देखाबे। तो इन बॉयज हॉस्टल जाए नहीं पटी, सब कोई टाइम पास करते हैं, जब क्लास नहीं होते से। तो गाइस हमें लाइब्रेरी में पुग जाए और यहाँ सब कोई साइलेंट रहे लगे इठू लाइब्रेरी ढुके ना होले। और एक बाजू में है जहाँ प्रिंट कराना ही है, जेरोक्स के प्रिंट कराना, ये सब का फैसिलिटी भी है। तो गैस लाइब्रेरी के ओहे सामने में ऊपर जाकला है रास्ता होने जाती काबा है। की हो तो बाहर इतना बगर किताब फेंका जाए, यहाँ लाइब्रेरी किताब फेंके मन सब पूर्ण पूर्ण किताब है। और ये सामने में है ये तो कॉलेज लाइब्रेरी। College library और एक ऊपर में का है। यहाँ सीसी कैमरा है, हम लोग वीडियो करा थे, सीसी कैमरा है। यहाँ क्लास चलाते ना कहीं यहाँ। तो गैस देखा दूरिया पटी से अच्छा नज़ारा दिखला हम कॉलेज के। तो इठो नॉर्थ पटी नॉर्थ साउथ पटी कर व्यू है इठो। एटो साउथ पार्टी कर व्यू है के इतना लंबा दिसेला और ई बड़ी से हुने सीधा लंबा लंबा और आहे माझे भी लंबा लंबा हुने तो हुने जाके राउर माँ के देखा लिए हुने से आली और हमें निखन ही नहीं आई। तो ऊपर भी है BBA class चला रहा धुने यहाँ BCom arts science commerce सब यहाँ क्लास होला। तो गाइस हम के कॉलेज के बाजू में यहाँ देखे पारा पुखरी भी है मछली से यहाँ पैसा है। तो गाइस हम कॉलेज से एखान निकल के आ गए और राउर माँ के देखा लिए हम के कॉलेज के कौन कॉलेज में पढ़े सके। तो राउर माँ के अच्छा लगला वीडियो का मोर चैनल के सब्सक्राइब करे नहीं बोलबा और बेल आइकन के दबाए नहीं बोलबा। तो राउर समा के लास्ट में कह के जोहार।